नेपाल भाषाया पुनर्जागरण कालय् प्यंगः थां मध्ये छगः थां कथं हनातःम्ह ख्वपय् च्वंम्ह मास्टर जगत सुन्दर मल्ल छम्ह नं खः। चन्द्र शमशेरया मि च्याःगु इलय् नं मस्त याकनं सय्के सीके यायेगु खःसा इमित मांभाषां शिक्षा बीमाः धइगु नारा थ्वय्का झाःम्ह वय्कलं नेपाल सम्बत 1035 सः थःगु मांभाषा नेपाल भाषां इसपं दय्कातःगु बाखं नांगु नैतिक शिक्षामूलक सफू छगू पिकयादीगु दु। व हे सफुतिइ च्वंगु तःपु बाखं मध्ये चिकु कुबिका हःम्ह गधाहा शीर्षकयागु बाखंचा छपु न्ह्यब्वये त्यना। बाखं थथे दु। छम्ह मनू चि छकू न्यानाः थःम्ह गधायात कुबिकाः छेँपाखे ख्यानाः वयाच्वन। अपिं छगू खुसिइ थ्यंबलय् गधा खुसिइ दथुइ कुतुं वन। गधायाके च्वंगु चि फुक्कं नायावन। अकिं व गधा कुकुबी म्वाय्क आनन्दं छेँय् वन। कन्हय् खुन्हु हाकनं चि न्यायेत वं गधा ख्यानाः वन। वं व गधायात हाकनं चि क्वबुइकल। व गधा व हे खुसिइ थ्यनेवं व न्हापा कुतुं वंगु थासय् हे हाकनं न्हापा थें तुं चि नायाः वनेवं याउँक वने दइ धकाः कुतुं वंथें च्वंक ग्वारा तुल। अले चि फुक्क नायाः वन। तर आः व गधायागु चलाखि जक सीवं व मनुखं आबलय् भराय्कूगु कपाय् कु छकू न्यात। व कपाय् क्वबुइकाः व गधा ख्यानाः वन। अपिं व खुसिइ जक थ्यनेवं व गधां नं थःगु न्हापायागु चलाखि म्हिते धकाः लखय् ग्वारा तुल। व कपाय् कु प्यात। व कपाय् न्हापाया सिबय् आः 10 दुगं झ्यातुइकाः उत क्वबुइका यंकल। बाखं क्वचाल। थुकिया शिक्षा कथं छकः थगय् याःसा थगय् याःम्हय्सित लज्या खः। निकः थगय् याःसा थगय् याकाच्वंम्हय्सित हे लज्या धायेमाः। बाखं क्वचाल।